नमदार मिसाइल इन्होंने जो बिल्लो सुठे तरीके से कबो इनके भजन भजन मार को छोत मां मानू वडेरो जरूर वना पर पंहिंजी हैसियत भी रखंदो वना डगहड़ रत चूसना है डो वठण पुट तू यूनिवर्सिटी न वियो आहियां ताईं छो? हाँ मुठो हमारा मसलो थो जे ड्राइवर काॾे वियो आहे? अरे बख्शो काॾे वियो आहे? वञ तयारी कर तोखे ड्राइवर छॾे भोतारा अकबर अस्सलाम वालेकुम बाबा। वालेकुम सलाम। वियो ए ख़बर फिदा जी भोतार फसल सुठो थियो आहे साहब छा ॻाल्हि ॿुधायूं फसल खे त उली खाई वियो आहे तव्हां पंहिंजी कुकड़नि जे शौक़ जे कढ फसल खे उली खाई वियो आहे हेलो को साल कयो ऐं त ज़मीन तव्हांखे कोन ॾींदुमि न भोतारा ईअं न थींदो बाबा न कर भोतार साईं बनी ते आई न कर अरे मां को तव्हांजो ठीको कयो मां उन कुड़मीअ खे ॿिया जेको मूंखे लपन जो ॾे न
वो तारा असां भी तुझा मिस्कीन हारी आहियूं अहिड़ी का ॻाल्हि न आहे तूं छो थो पोइ मां छा कयां तूं मिसकिन आहे त पोइ मां छा कयां सॼा मिसकिन हवेली में विहारे उन्हनि खे मां नहीं खारायां आहे ॿुधाए न असांजे बचन जो रोज़ी आहे, असां ज़ुल्म छो थो करे? बच्चन खे न आहे मां तुंहिंजे बच्चन जो ठीको न आहे हिन उथा या ठिका ॾेई कढिया वॾेरा ईअं न कर वॾेरा असां इज़त कर असां तुंहिंजा पुराणा हारी आहियूं अहिड़ी अॼोका न आहियूं पुराणा हारी आहियूं तुंहिंजा पोइ मां छा कयां अदा साईं चङो आहे त तव्हां हिन खां वञी अरे बस वॾो न आहे मुंहिंजो अञा बाबा आहे हुन खां पोइ मां अदा साईं हिकु तरफ़ तव्हां इहे ॻाल्हियूं था कयो मां ॿनी हिन खां खसींदुसि पोइ छा कयां तव्हां ॿनी खे ॾिनो कंहिंखे कोकड़नि खे ॿनी ॾिनो जेका आने जी लपा साबित चोराई कोकड़नि खे था खारायो तव्हां कोन कंदो पुट तव्हां ज़मीन कोन कंदो मां चई थो छॾियां भोतार असां ग़रीब आहियूं असां सां ज़ुल्म न कर भोतार ये ॾिस हिननि जी चालाकी ॾिस तव्हां ॾिसंदा वञो न अरे उथो असांजे बचन जो रोज़ी आहे पोइ मां छा कयां उथो अरे वठोन धिका ॾे कढोन भोतार ईअं न कर अरे उथ भोतार ईअं छो न आहे? कर किथे ईअं न भोतार ईअं त न मां कर पंहिंजा होश विया वेहा और तोखे धिका ॾेई बंगले को ॿाहिरि कढां निकिरो भोतार अकबर खान जो असांखे बंगले में धिके ऐं कढे थो न पोइ यादि करे छॾियां पोइ ज़मीन ते घुमण तूं बि नथो अची सघे पोइ हिन ज़मीन में तूं बि नहीं थे अरे ॾिसो छा था ॾे वठो हलो रे, हलो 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 भला बात तो चई तो हलो रे हलो सुञा सुञा अची मुंहुं लॻाए हिकु त असांखे पंहिंजा टेंशन ॿियो न कुतनि में फाथा अदा फिदा छॾ कुकुड़ खे माल बुख ते मरी वियो यार छॾ दा छॾ हे कुकड़ा छा आहे माण्हू आहे माण्हू त आहे पर छॾेसि सही हेठि छॾेसि न माल अदो बुख ते करे मरी थो वियो। नंढो अदो कमु करे थो न वञ भा गाह करे अदा वञ माल बुख ते मरी वियो छॾियां छॾ असांखे असां शौक़ु पूरो करण ॾे अदा जी अदा गाह करे थो त ठीकु आहे त मां माल सभु पिड़ी ते खपाए त पोइ राज़ी थी कुकुड़ सां प्यार कर खपा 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 हिन कुकुड़ जे नाले न चओ मूंखे हे माण्हू आहे इंसान आहे वाह दावा छॾ कुकड़ जी पचर माल गाह करे अचे छॾ दा छॾ तूं खोड़ा गाह लाइ हे इंसान आहे इंसान पाण नव नंढे खे मोकिले छॾी इहो नंढे जो कमु आहे मुंहिंजो सिर्फ़ हे आहे हे कुकुड़ा मुंहिंजो अदा तोखे करणो आहे गाह बात कर न अदा इहो नंढे भाउ जो कमु आहे नंढे भाउ जो कमु आहे नंढे भाउ जो कमु आहे नंढो करे तूं न कर वाह दावा तू वाल सदरे माथ में गाह हल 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 पुत्र अरे बकरियूं भी बुख ते न बकरियूं बुख ते मरी विया आहिनि तूं कुकड़ खे छॾो थो छॾे छा कयां बकरिन छॾ कुकड़ खे छा कयां बकरिन खे केर कदो अदो जो आहे नंढो नंढो कदो बस तूं न कदे न मुंहिंजो कमु आहे तूं मुड़ुस माण्हू आहे हिन जो ख़िदमत करण हल हल
अस्सलाम वालेकुम बाबा साईं। वाले सलाम पुट अकबर। बाबा साईं हक वारे पुटनि सां मेल ॿधी आयो आहियां। पंहिंजो कुकुड़ हक वारे पुटनि जे कुकुड़नि सां वेढ़ाइणो आहे। इहो मुंहिंजे इज़त जो सवाल आहे बाबा। अरे कमदार कुकुड़ प्यार आहिनि साईं हिमालय वेड़ा है ईअं न त मेल हाराए वेही रहे कमदार। साईं कहिड़ी ॻाल्हि ई न हिमालय वेड़ा है बाबा साईं नांग खे घुरायो छो त नांग जी मदद खपे। मदद पुट अकबर ख़ातिर तूं जो चवण न वठनि सिॿी कंहिंजो वठे छो त मुंहिंजो पुट सिकी लॻो अकबर ख़ान आई। हाणे ई नांग खे घुरायां थो। फोन कर। जबल हुकुम क्यों बता रहा? इंस्पेक्टर नाग खे ॿुधाए त मुंहिंजे पुट अकबर ख़ान मेल रखिया कुकड़े जो उते लाज़िमी अचणो आहे। मां फोन करे ॿुधाए छॾियो आहे। चवां थो जो तो वञा। हलो बाबा साईं। बोतर याली मदद बाबा। लिहाज़ा टांडा निकरी वेंदई टांडा। वक्त ॿुधाए दी वक्त। अकबर खाना कुकुड़ लाहे त ॾिस। तो बिस्मिल्लाह। हाँ Nel che gioti nel! Pare na mari थी। याद के जाए याद याद। दा बिन भारन जुमा बुद्धि दुनियों। और याद अकबर खान।
वो तो के वक्त बुधाई दो अकबर खान वो तो के वक्त बुधाई दो हल अकबर खान तुझे घर न था खाऊं कमदार मिसाइल इन्होंने जो बिल्लो सुठे तरीके से कबो इन्होंने के भजन भजन मार को छोत मां मानू वडेरो जरूर आया पर पंहिंजी हैसियत भी रखंदो आया अरे राधाई माता लाइन जो पूरे हां पर वही ना सच तो हक मखाने आप पुटा दिठा दी मेलडी दा मारे आने और मुल्क के कांडा रही छरिया था ने इने जे को बिलड़ा धक्कायो हो ना दे डर का बाबा साईं कमदार सही तो तावन में जो बिलो कयो बस मिसाइल बस पत्ती के को लफ्ज न गलाए जाए काकड़ो न कढाए तू ऐसा के चाहतो समझे इन हक जे पुटन को सा दुजे दासी न हरगिज न कमदार मिसाइल हकू जे पुटन जो कदे मां निंड्रू हराम न कयूं न मुझो नालो भी असलम खान नाहे जो मां वडेरो जरूर आया पंहिंजी हैसियत भी रखी ॼाणे थो अदा फिदा जी अदा हिन माण्हू त मूंखे मारे छॾियो छॾ अदा छॾ अॼु वॾेरे खे टांडा ॾेई आयासीं अॼु ख़ुशी जो ॾींहुं आहे
अकबर खान के चंबो आयो। फरजाना अलाए छा लाइ ॾाढी देर कई आहे, ख़बर ना है। मौला ख़ैर करे। अल्लाह न्याज़ मां त कॾो कजां पर रस्ते में अकबर खान मिल गयो। अकबर खान कहीं तो कुछ न कहीं त कुझु न रहंदो कंदो थपूं खाई हलियो वियो। पोइ छा थियो? मूंखे परेशानी इन ॻाल्हि जी आहे त हू कावड़ में कुझु करे न विझे। फरजाना गरीब आहियूं पर दिल जा कमज़ोर न आहियूं। कन खोले ॿुधी छॾ, जे अकबर खान का बि हरकत कई त अकबर खान जो मुंडी चौंक ते कटियो पियो हूंदो। चङो न्याज़, हाणे मां वञा थी, भाउ इंतज़ार कंदो हूंदो। ईअं छो था कयो? वरी कॾहिं मिलंदव? जॾहिं हयाती हूंदी त मिलंदासीं। अल्लाह वॾो। अड़े दौरा में तो खेती दिल्ली दिया मुखे शाबस न थोड़ी, अड़ी महंगाई में थी मोहब्बत क्या मुखे शाबस न थोड़ी। साईं सुबह थी खावा त रात जी सोचा जे रात थी खावा त सुबह जी, प्यारा सुबह थी खावा त रात जी सोचा जे रात थी खावा त सुबह जी। तो भी प्यारा तो साथी प्यार कया मुखे शाबस न थोड़ी, अड़े
न थोड़ी एड़ी महंगाई में थी मोहब्बत क्या मुखे शाबस न थोड़ी साईं सुबह थी खावा त रात जी सोचा जे रात थी खावा त सुबह जी प्यारा सुबह थी खावा त रात जी सोचा जे रात थी खावा त सुबह जी कोई भी प्यारा तो साथी प्यारो कया मुखे शाबस न थोड़ी एड़े दौर में तो खेती दिल दिया मुखे शाबस न थोड़ी एड़ी महंगाई में थी मोहब्बत क्या मुखे शाबस न थोड़ी एड़े दौर में तो खेती दिल दिया मुखे शाबस न थोड़ी बलान वठण तो चाहियां इन हवेलीअ जी रखेल बणाइण तो चाहियां रखेल बाबा छो त चंपो मुखो विसरे न तो विसरे शादी कराए बाबा इन सां मुंहिंजी शादी कराए पुट अकबर तू फिक्र न कर ईअं ई थींदो जीअं तूं थो चवे छो जो मां माण्हू वॾेरो ज़रूर आहियां पर पंहिंजी हैसियत रखी ॼाणा थो हा पुट तूं फिक्र न कर छोरीअ खे मां जल्दी तुंहिंजी कुंवार बणाईंदुसि जल्दी कुंवार बणाईंदुसि त पोइ मां मोड़ वधण जी तयारी करे थो छॾियां बाबा साईं करे थो छॾियां कमदार मिसाइल अरे कमदार मिसाइल अरे काॾे मरी वियो अची न तो हिकु सॾे ते हेॾे अची वेठो वञे सलाम अलैकुम वालेकुम सलाम वेलकम दर रे मिजाल कमदर मिजाल खैर ताए सकनो दो जी तव्हां खे यादि कयो आहे फौजदार अकबर खान अलाए कीअं जो यादि कयो अथई ॿुधाए ख़बर आहे शेरल शींह वा हल मिजाल मां अचां थो यारनि जे मथां सिर बि कुर्बान आहे हा हल सोना अभी फरजाना अभी मानी तो खणिया अदा मानी ते ना पचे ही कोने छो दे उन्हें घर में असांजी इज्जत ही ना है छा बस मां पढ़ के मारे न वे अदा वे इडी कावड़ छो तो करी तो खासा बियो केरा मुजो अभी मानी जो टाइम मन ते मिले तो कादे वणो थोड़ी देर थी वई न अदा तो खासा मुजो केरा अभी ये पे न चाहो
करुणा करुणा छा थिड़े साते में बक्की खणी पक न खणी अंदर सही ॻाल्हि आहे जो कूड़ वही वेंदो आहे सच तुंहिंजा माण्हू सभु मरी विया छा तो बक्की ने खबर थी वडेरो जरूर आया पंहिंजी हैसियत भी रखंदो जरूर आया न बाबा साईं न केतिरो तव्हां हिन चमचे कमदार जे चए ते हलंदो हिन त केतिरा माण्हू माराए छॾिया आहिनि बकवास बंद कर साईं हिन त माण्हू माराए सॼे ॻोठ जो सत्यानाश करे छॾियो आहे बाबा साईं तव्हां छा था कयो उतार तो जांच करायो बाद में मूंखे ॾिठो वेंदो बाबा साईं कुछ सब्र खां कम वठो झेड़न में कुछ ना है सिवाय तबाही जो सिवाय बर्बादी जे कुछ ना है बाबा साईं कुछ ना है सब्र कयो बाबा साईं सब्र जो मिठो फल बस असगर बस तो के एक लफ्ज भी गलाना है तो केड़े चा खबर झेड़न जब पंज बेइज्जती करायो हां चूड़ियों पायो बगले में आऊं असा पूरे को नथी दो बदल का पड़या तो पंज लाए पड़या या असगर पाण वट रख अदा अकबर सब्र कयो तव्हां बाबा के एतिरो जज्बाती छाला था कयो छा झेड़न में तव्हां ॾिठो आहे अॻे ई सिंध झेड़न जे करे तबाह थियल आहे कुछ होश खां कम वठो बाक़ी कानून छालाया उतो फिकर न कर बोतरे जल्द मां हाकू जे पुट जी गिरफ्तार
समझदारी पेश कर दस नांग जो कम दंग रक्त चूसण ऐं ॾोह वठण केरु आहे मुगेरी शरारती काड़ा थी न पारक केरु आहे दर्जी लातियो के दो हिनमल होटल ते मुछू टंगे वेठा शरारती काड़े सलाम बुधाइने त फितु खेने हटो करुणा मुगेरी शरारती काड़े थी मुझो नालो नांग डंग हण रक्त चूसण ॾोह वठण मुझे पुछण जे वास्ते देर ना है त मुझो दिल बर देर ना है त मुझो दिल बर जे वास्ते मुझा सजण पुछण जे वास्ते अदा बख्तियार सुनो में थियो साथियो इंस्पेक्टर नाग विदाई नाच के वठियो हलो मोसा
न्याज़ू है फिद्दू तुझी मगी लथी या न इंस्पेक्टर साहब सुठो थई तो छॾे ॾे ऐं जो नथो छॾे त पोइ मौत थी गई। नाग इंस्पेक्टर मुझे खेल में ॾिस तोखे मौत नज़र ईंदो पंहिंजो मौत। अरे अरे इंस्पेक्टर नाग खे धमकी इंस्पेक्टर नाग खे धमकी जगह तो बिन्नी ॿारनि खे रस्तो गद में विझी शहर जो बस न करायो त मुंहिंजो नालो नाग इंस्पेक्टर न आहे नाग जो कम डंक हण रत चूसण आहे ॿियो वठ। अरे संतरी इन्हनि बिन्नी खे ॿाहिरि कढी ॾेखारे इन्हनि खे मज़ो। हेलो हेलो बाब हल हल मुंशी जाफर रस्तो कटिया कत्तन के भाग में टंक दुनिया के बताया तो ना तो दुश्मन जो अंजाम शादी नो। जो कम डंग हण रत चूसण ॾोहो वठण ॿुधायो ॿुधायो कीअं मारबो वॾेरे अकुड़ में। न्याज़ू अखियूं हेठि कर अखियूं न कढाए। ॾिठो अकबर खान सां दुश्मनीअ जो अंजाम ॾिठो ये शुरुआत आहे यादि कजो बूटियूं करे कुत्तनि खे खाराईंदुमि छो त मुंहिंजे खॿी अख में सूअर जो वार आहे मां न अम्मा चवंदी मुख़्तार अकबर खान हुकुम कयो अॼु हिननि जे पुठी ते जेकॾहिं खल साबित रही त मुंहिंजो नालो बि नाग इंस्पेक्टर न आहे नाग इंस्पेक्टर न आहे कावड़ न होश सां कमु वठ हिननि खे कॾहिं बि ॾिसी था सघूं यार ईअं लॻे अचो बतर अचो अचो। संतरी मजिद किस्मत आयो थाने ते खणिया शराब यो इंग्लिश ताजी जशन मलायो हिनने कुत्तन जे साम्हूं कुत्तन खे ॿुधायो त भोतार सां दुश्मनी जो अंजाम छा थींदो। वठो साहब भोतार साईं
तो मुझे खबे कमे सुअर जो वारा न अम्मा जो ओके बस के बधाईगा अरे तावा तो कुदा बड़े वाले रे छाने में कुत्ता जी फिरो छाती मुके तो छज ने के मुका है तो तार भी तो सामने बस Galera, vou chamar esse! Mara chega galera! Mari ele mara chega! Chop! Ora sabar करना काम देंगे याजू जो नतीजो खारबो जरूर खारबो काकुरु न कठाए और खपे यथने सुअर जो बारा माना अम्मा चौधी ये मजाक तो फिर बॉस नतीजो क्या हुक्म बता रहे हुक्म सस्ती मौत न दी जाए ये बच हनन जो लाश हनन में चल हाँ ये लगा कपड़े ना क्रोल कपड़े बस बता रहे बस इन्हें जो हीरो ही असर कर दो नाग इंस्पेक्टर Nazu! Tagliato! Tu hai saltato! बदराता हिन में कुछ भी ना है जब ता कमजोर हो बाबा साईं ता कमजोर हो हाणे मुखे कुछ करनो पवंदो मां था भी फरजाना नेहा भी फरजाना ने छोकरी चंपो तो छायो मुझे सुकून बर्बाद किए बाबा सुकून कुछ भी ना कर दे तू
अकबर तू जो पी एतिरो कमज़ोर ना जेतिरो तो समझो आहे मूंखे बसड़ी करे वेही जेको तो सोचो उहो ई थींदो न बाबा न तव्हां को न पुॼंदो नेठी मूंखे करणो पवंदो मां मोड़ वठी रखिया आहिनि बाबा मोड़ फरदाना मुंहिंजी रखियल दीदी तव्हां को कुझु बि न थींदो चओ मूंसां जबल हुकुम क्यों बता रहा बुधा काथे न्याज़ में फिदा कम सां आया है कम सां यार तू न जो भाई ना हां हां सड़क पंचन खेत मौत ध्यान चंगे तरह न्याज़ में फिदवाई में पुरजा करे छड़ी हां छा तो समझीड़े पाण खे अरे बुधाई छो न तो बुधाई जबल हुकुम क्यों बता रहा शिकार थी न बाबा साईं न जेकॾहिं तव्हांजी दुश्मनी फिदा ऐं न्यास सां त हिन मासूमनि खे एॾो ॾोह कयो अरे बस तू वरी कहिड़ो मुंहिंजो खानदान पुटाई बाबा साईं मां ही मासूम मारण हरगिज़ न ॾींदुसि पुट खानदानी जो दौर नाहे ये शराफत जो दौर नाहे मूंखे मौत ॾिजी मौत हाणे गोली फिदा ने जुल्म कियो भा हां थियो असलम खान ताने भा मारियो हां असलम खान ताने भा मारियो हैदर खान तू ले जो पार तो जई जाकर पार तो जई जाकर हैदर खान का हाल मुझे बुध ये टोले जो सवार रखना मां इंशाल्लाह मोटी जो चामा असलम खान के मां कॾहिं सुनूंगा
वडेरा याद करे छड़ जांदे एक सिसी में सा है तमा तो बख्शी न थींदी बुधाई दो वडेरा बख्शी न थींदी हां जो प्राण तो खा की थो वठा ओदा ओदा वडेरे के टांडा दे छड जो मेहरबानी था मदद हुजे मां तुजे लाइ वेठो आहीं हथियार वठ मेहरबानी सां गॾु आहियां तू मुझो भाव है ये हथियार तोखे सदा सन तू मुझो भाव है तुझा लख इंसान लख करोड़ कुर्बत वजा जो तू मुझे अंगण ते हली आ मुखे तू हथियार ॾिना अदा मां वडेरे खे उहे बाहि ॾींदुमि जो कॾहिं वडेरे खे वक़्तु ॿुधाई वडेरे सां छा करणो उहो मूंखे ख़बर न्याज़ हुसैन हाणे या अली मदद मां ॿियनि हथियारनि जो बंदोबस्त करे मोटी थो अचां मुंहिंजो तोसां साथ आहे मेहरबानी था मेहरबानी मेहरबानी तुंहिंजो संभाल बाढ़ के तेजी गोली मरने तैयार थी मुझे मरने जो नहीं आती हो खाधो थई किधर भी पंहिंजी डर ते शेर हूंदो आहे हथियार फिटी कर वो त करे त कुकड़ा वांगुर भड़कियूं कोन्हे न तुंहिंजो मरण जो इम्तिहान थी वियो इम्तिहान थी बस बकवास बंद कर किधर भी पंहिंजी डर ते शेर हूंदो आहे न किधर खां बि पोइ ते आयो रे हथियार खाली ॾिसी तैयार थी गिजर आयो मरण लाइ तैयार थी
बाबा तो जा जा बाबा उठ बाबा बाबा ना बाबा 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 ना बाबा बाबा ओ बाबा बाबा उठ बाबा हाणे त तू कामयाब है न पंहिंजी शैतानी कमन में बाबा के मारे हाणे त खुश थियो ना अकबर खान तोखे केतिरो असां सम्झायोसीं त अकबर खान हिन शैतानी कमन में हथ न विझो करे बस बस लखू वधीक हिकु लफ़्ज़ ॻाल्हायई न त इहा भुलिजी वेंदुमि जो तूं मुंहिंजो बाबा उठ बाबा बाबा मूंखे अकेलो करे वे बाबा ओ बाबा न रो तू न रो तू भाउ न आहे तू हुनजो पुटु न आहे तू पढ़ वञी पढ़ मूंखे मुंहुं में साह या दम आहे मां पंहिंजो पीउ जो पलाद कंदुमि अदा अकबर कुझु इंसानियत सिखो मां त वफ़ा जो अखर ई नथो ॾिसां तव्हां तूं जंहिं अंदर में मुनाफ़िक़ जो शैतान घर करे वियो ऐं अंदर जो इंसान तोखां रुपोश थी वियो आहे ख़ुदा पंहिंजी असली जॻह ते हा नो जी हा न अहिड़ो बि आहे छो त मुंहिंजे खॿे अख में सूअर जो वार आहे अगरि तोखे ख़बर आहे मां न अम्मा चवंदी ॾाहो नथी वॾो आहे जॾहिं तुंहिंजो अंदर ई मुनाफ़िक़त जो समुंड बणिजी वियो आहे त पोइ तो ऐं हैवान में छा फ़र्क़ु आहे त अकबर छा फ़र्क़ु आहे बस वधीक लफ़्ज़ ॻाल्हाए न काकड़ो कढी कामन खे मां त अञा बाबे जो पलान थी न कयो बाबे जो ख़बर पुजा तूं अकबर थी जो पलान अरे तव्हां बाबे जा पुट न आहियो मूंखे त चओ त मां हैवान आहियां पंहिंजे वॾे भाउ खे त चओ मां हैवान आहियां न असगर न मां हैवान न बल्कि हैरतमंद आहियां मूंखे जोश आहे मूंखे जज़्बो आहे पलान करणु ॼाणींदुमि तव्हां न चओ मुंहिंजे विच में नसीहत काश असांखे विछू जा गजल हुजूं त आरज़ू सूर मिली सही काश के नाग जा गजल हुजूं त जल्द पंहिंजे हक़ीक़ी दुनिया लाइ वापसि वञे पर असांखे पंहिंजनि इंसाननि लॻियो आहे न मौत थो अचे न ई दर्द थो ख़तमु न असगर कर न तूं अकबर खान सां नथो ॻाल्हाए सघे छो त नान खे महादेव जो कदुर आहे नान चुकनि डंग हण रत चूसनि ऐं ॾोह वठनि ॿुधायो त मां केरु आहियां तो मुझे बालता बा छुअदा छो खैरता है बाबा खैरता है तब उदय सुरदा अदालत बाबा साईं हमेशा हमेशा लाइ ना वेरी के छॾे अदा बाबा जो कातिल केरु आहे अदा मां तुंहिंजे जल्दी मानी पते बस आदि मूंखे मानी तूं वे हिते कचहरी बंदा अदा मां जल्दी थी पते न आदि बस है बस अदा दीदारा यहाँ वाली मदद बाबा किराना बाहर रवि मालिक गा बालिया फरदाना छो अज बनी ते बिना छो नाराजगी है न्याज़ नाराज़गी पे नाए पर अॼु घर जो कमकार वधीक
छो फरदाना मुखों घर जा कमकार वधिक थई मां चए तो के प्यारो ना है न न्याज़ तू तो मुझी जान है डुकई डुकुड ने केड़ा मिठा सुकुड नहीं डुकई डुकुड ने केड़ा मिठा सुकुड नहीं कोनो निभाई मूसवा दो तुझे प्यार में मिलो न फायदो फायदो तुझे प्यार में मिलो न फायदो डुकई डुकुड ने केड़ा मिठा सुकुड नहीं डुकई डुकुड ने केड़ा मिठा सुकुड नहीं कोनो निभाई मूसवा दो तुझे प्यार में मिलो न मंगनार जो मुझे भाईरन जो दोस्त है वजीर जतोई सुमरा खबर बुझो चाहे वडी गलती कई मुँह चाहे चाहे वडी गलती कई मुँह चाहे दिल न दिया सोच कया ना तो खुद ना केड़े खा दो तुझे प्यार में मिलो न फायदो फायदो तुझे प्यार में मिलो न फायदो डुकई डुकुड ने केड़ा मिठा सुकुड ने डुकई डुकुड ने केड़ा मिठा सुकुड ने कोनो निभाई मुँह सवादो तुझे प्यार में मिलो न फायदो फायदो पर घरे जो कमकार थोड़ा जो वधी को ना अदा भी जो तू अदा बे समझाई है तो या जदी से तो पाण मां सडेली बनी फरदाना के घर अकेलो मां जान की शादी वडेरा भी अजकल दिसे तो वाशी लगा पे आए अदा भी जा रहा तू दिल जा कर अल्लाह मालिका फरदाना का शादी मां भी आने ना को अदा पिता के भी दिसा आए दिन को मानू
वनी मिलना भी सही सब कुछ तैयारी करो शादी अच्छा मर्दाना मत उधर फरमाना कितना याद आया जरा मुखे चपाई आई उन मल तो गदा याद कोन आयो उन मल तो घर याद कोन आयो अरे आई मां पे जो घोट हुक्म कर दिया है कुत्ते के मौत मौत अरे खबर ना है तो मुझे खबर या कमें सुअर जो मारा यो माना हल मुझे मुबला नाटक हुकुम तो करे रंग लेते हल मैंने के बढ़ाया द्वार वो तार अकबर खान है अज्जे ने के तुझे कुआर कुआर था बढ़ायो कुआर नांग जो कम डंगहन रत चूसण है डोह वटण हुकुम कर तो छा खपे तू भाव आए मुझे मोतबर दोस्त आए गुलकार तू लग जी आए मोट मुखे हर शय मिली आही वट कलेशन अदा गुलकार तुझी मेहरबानी जो तू मुझे पत्थर पे हलियो आए मुझे भाज बुधी तुझा लख थोड़ा तू मोट आयो ऐ मुखे कोप किलाश मिलो अल्लाह मेहरबानी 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 थोड़ा बाबा अदा गुलकार मौला खुश कर खुश हो दवा है तो मौला खुश हो खुश हो खाना जैसी ते मुझे सिस्सी में सा है तमा तो खे कौन छड़ी जे मां मरी विस वो तो घुम खा पियाइश कर तुझे मौत जानी है पूरा दीवान अतानास बड़ो रे
खे टांडा ॾियणा आहिनि टांडा। हैदर खान तुझो मूंखे साथ खपे न खुदा जो कसम मां तबाही करे छॾां। हुकुम आहे न्याज़ तुंहिंजो हुकुम आहे। फरज़ाना खे अकबर खान खणी वियो आहे। छा चोट शादी
मुझे मार कर रही मुझे मार तो ये शौक गई जो तो मुझे कभी कभी सुपर जो मारा चलो मुझे चले यस चले भाई वालेकुम सलाम आज लगाते हैं ले बोलो मेरा बारी में चलना बे मेरा पटना में तू चल जाने केला लगी खैर वादा कुर्ब तू मुदा बता चाला कुछ खैर बंदे में कुछ तू मुदा कुछ दुआ कुर्ब संगत बारक में बाबा अल्लाह जैसा सलाम उधर खैर दाए की याद कई शेर लगे हां शेर ला दिल्ली में कुछ नयो बलाऊं पैदा थी बलान के मारायणवा नो वरी केड़ो मुर्स मानू पैदा थया बेले में हैदर खान यो समझी वे ना हैदर खान ए बोतल में को बतो को शी उदा सराणो देला तो हैदर खान अभी तो करे जाए मिनट तो गाल ही ना है हां के गाल याद के जाए मुझे दोस्त न मुझे भावा जे करे मिजाल के मोकलियो शेरल के घुराए हैदर खान जंग बांग भंजराए होता कमे घुराइणो आ ओ न हैदर जो पुत्र खबर पवंदो त अकबर सां वादो अटकाए वडी गलती मोतार हैदर तो का गाली ना बस तो भाई शेरल भाई तू बस मोतार दिल जा कर कोई कम थी वियो अचर बार थी वियो केरो सी वा घर में पुराणो नथी तो करे चलो तो क्या कहेगा बस बच्चू अकबर बस ना मुझे बस अकबर बस न दुश्मन कातलन के मारी ना दे इंसान बस न कातलन के मारी ना दे बस न कातलन के मारी उठी अकबर उठी हाथ जोड़ो अरे तो जरा सूर्य बाहर भी आ उठी अकबर उठी ने कातलन के मारी ना दे उठी अरे बाकी बात कैसा हो जा हवेली में मैं ताबत हो ये चौक्यो ताबत हो ये चौक्यो अरे बात जो बाजी राम बात जो बात करे सका
इल्ताब न्यासा ये लाश भी तुझे खाते में तुझो लाश है मिठा में दवल्या में को मिलाड़ बोले मिठा में दवल्या में को मिलाड़ बोले ओ केरे की तू आई में को मार बोले ओ केरे की तू आई में को मार बोले मिठा में दवल्या में को मिलाड़ बोले
अकबर कादी कादी है अकबर बाबा जो भला तो धंधो वञा नचनी दुस मां हरगिज़ नचनी दुस अकबर न ये चूड़ियों पाए घर में भी तो क्या खबर है पीवो अब जो पी चूड़ियों पाए घर में तो नहीं सकास कर अकबर तुझे गलत कर तू ते करे बाबा भी ने बेड़ो मार जियो अकबर बस मां नचनी दुस मां हरगिज़ नचनी दुस आगे ना अकबर न जवाई जवाई मां नचनी दुस आगे लाश डाला तो दुस न को जाया अकबर मां नचनी दुस अकबर मां नचनी दुस हाँ मारी तो मारी हाँ खाली खाली क्या थी निकले बाहर अरे क्या मुझे भी अरे आयो मारे थे ना मारे थे तकलीफ ना मारे थे मार दो मार मार दादा है ना है सुअर जो माना अम्मा जो थी
प्यार थी चल तू कितने आवाज कुत्ते की मौत मार फिर तू मुझे नहीं फिर तू तवा मुझे थाने ते हमले करे ना दिन के तुझी बेइज्जती कयो डॉक्टर साहब मुखे तो आज तलाश हुई मौत नहीं बच्चे सदा फिदा बच्चे तो के पर में मेरा अकबर खान मुझो पलाद का जाए इन्हन के फातू है निज न्याज के तांता बारे दी जाए हां वो सवाल का काम है नागर ना तू अध में चले न तो बजे नागा मुके भावो भी हो तू भी भाई याजा मुझे खब्बे अख में सुअर जो बारा माना मुझे अम्मा चाहती मरण लाए तैयार थी कुत्ता तैयार थी नथो मरी सके अकबर खान नथो मरी सके अञा मुझे दुश्मन थी रो मां किए थो मरा अकबर खान मरण लाए तैयार थी अकबर खान फिदा गिद्दड़ वट भी हथियार हूंदो आहे न उहो बि पाण खे मुड़ुस माण्हू सम्झंदो आहे हथियार ॾे पोइ ॾिस त अकबर खान कहिड़ी भला आहे छो त खॿे अख में सूअर जो वार आहे मां न मुंहिंजी अम्मा चवंदी हुई बस अकबर खान बस अकबर खान तू तो चवंदो है शादी ऐं गाना ऐं मोड़ उहे काॾे विया हाँ काॾे वई तुंहिंजी कुंवार काॾे वई तुंहिंजी कुंवार काॾे वई तू तो चवंदो है मां त न्याज़ ऐं फिदा खे मारींदुसि अदा फिदा जी अदा खणी अचेसि रस्तो त ॾिसी वेंदी केॾियूंसि हुकुम कर वॾा हुकुम कर खणिया मरदे न्याज़ू मरदे ओ न बचंदे तू मारी तो मार तोखे त मां मज़ो चखां थो खाना शादी शादी तुझी शादी हाँ तुझी भी न थी तो खेला दो तू मुझे न भाव मारियो अदा फिदा छिक इन कुत्ते के जगत अदा ने दे शैतान छिक जाएगा के हाल कुत्ता हाल
तो शादी है मोड़ बता तुम काना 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 खब्बे अख में सुअर जो वारा माना अम्मा यार को हमने जा बजा देखा, यार को हमने जा बजा देखा, कहीं जाहिर कहीं छुपा देखा, यार को हमने जा बजा देखा। कहीं मुमकिन हुआ कहीं वाजिब, कहीं मुमकिन हुआ कहीं वाजिब, कहीं फानी कहीं बका देखा, कहीं फानी कहीं बका देखा, यार को हमने जा बजा देखा, कहीं जाहिर कहीं छुपा देखा, यार को हमने जा बजा देखा। कहीं वो बादशाह तख्त नशी, कहीं वो बादशाह तख्त नशी, कहीं का सालिए गदा देखा, कहीं का सालिए गदा देखा, यार को हमने जा बजा देखा।